बेरा नी कित मर गया वो बुड्ढा, इतनी देर होगी। ना एक बात बता, तेरे ते 10 बार कह राखी है, मेरी स्कूटी के हाथ ना लगाया कर, कोनी मानना? के बात है बेटी? के बात होगी? गढ़ी पंचायत में जाके ना आया सूं। मैं बनाऊं तेरा सरपंच आड़े? तेरे ते समझा राखी है ना, मेरी स्कूटी का हाथ ना लगाया कर। पार्लर पे जाना था मन्ने, 1 घंटा हो गया तेरी बाट देखते देखते। कोई ना बेटी, इब चली जाइए, इतनी गर्म ना हो। इब चली जाइए? हाँ, देख पड़ोसी सुनने लग रहा। बाहर मेरी इतनी इज्जत, घरी कुत्ते वर्गी भी इज्जत कोनी। तेरे तो कुत्ते से भी गई कर दूंगी मैं। बनेगा सरपंच आड़े। सारी तोड़ दी। आण दे तेरे छोरे ने, आज तो इस घर में क्या तो तू रहोगा या मैं रहूंगी। हाँ बेटी, किमे शर्म कर ले थोड़ी मोटी। देखिए, छात्या पर लोग चढ़ गया, किमे आराम ते बोल ले। नहीं, तू सिखाओगा मन्ने बोलण का तरीका भी। हाँ बेटी, तेरे माँ बाप ने ये संस्कार दिया था कि भाई सासू ससुरा से इस तरह लड़या कर, किमे तो शर्म कर ले बेटा। कितनी बार कहा, मेरे माँ बाप पे जान की जरूरत कोनी, और तेरे खातर तो मेरे माँ बाप के संस्कारां पे उंगली ठाण लाग रहा। हाँ, इतना धक्का मार दी, जमा शर्म कोनी आई। मेरा जी में तो इसा आवे है, तन्ने ना उरे गेर के ना पिट्टूं, पर शर्म हो रही है इनकी, जो छातां पे चढ़ चढ़ के देखण लाग रही है। हाँ, जमाए बेशरम हो रही छे, तन्ने शर्म किसे की कोनी आवे? ना के शर्म करूंगी मैं, हाँ, हैं? के शर्म करूंगी? देखिए, तन्ने मैं बताऊं शर्म के होया करे। के करे कोई? ना, मैं तो, चल, चल जल्दी। सिखाओगा शर्म? आण दे आज उसने लंगड़े ने, 10 बार समझा राखी है, मेरी स्कूटी उसने ना दिया कर। सारी तोड़ दी। क्या हो गया? आ गया तू? नहीं, एक बात बता, किन्ना हांडता रहे सारे दिन लक लक करता गालां में? किमे ढंग से बोलिया करे, तेरा घर आला सूं। लक लक क्यां तै करूं था, मैं के कुत्ता सूं के? कोई काम में जा रहा था, और तू कित चाल पड़ी सिंगर के स्कूटी पे में? तेरी माँ ने रोण जाऊं, चलेगा गेल्या? मेरी माँ ने तो कई साल हो गए, ईब के रोओगी तू? वा तो मरगी, पर ये दो हैं ना, एक बुड्ढा और एक लंगड़ा, ये मेरे छाती पे दाल गलन खातर रख गए उरे। किसी टाइम ठंडी भी रह लिया करे, क्यों तू सिर पर चढ़ी रहा करे टाइम? ठंडी रह लूं मैं? देखिए, मेरे माँ बाप ने इब दी थी या स्कूटी, क्या हाल कर रखे इसका। खुद के तो किमे दो पीसे है कोनी जेब में कि किमे ल्या के दे दे, मेरे घरां आले भेजे है, उसका तो नहीं यो हाल करवा दिया। स्कूटी से के हवाई जहाज से यार, चला ली तो के बिगड़िया इसका? के बिगड़िया? सारी तो या देखिए, कुकर तोड़ राखी है। इसी कोई कई लाख रुपए की चीज कोनी आ, इतना बड़ा स्यान ना करे। सही बात है, कदे ले हो तो बेरा लाग गया। आजकल नहीं या स्कूटी कितने की पड़े है, 1.25 लाख की कढवाई थी, बे लाख की चीज कोनी। स्कूटी की होगी, तू तो जमा देख मेरी बात सुन ले, बात स्कूटी की हो चाहे किसी चीज की, कान खोल के सुन। तेरा जो बुड्ढा है ना, उसकी सेवा मेरे ते कोनी होवे। तो एक तो तेरी करूं, जिसने चाल ना चाल दी आन लाग रही, और एक वो बुड्ढा सारा दिन खाट में पड़े रहे, चाय ल्या दे, कदे रोटी ल्या दे, हैं? और सरपंची में वो नू इतना जावे है। तो भागवान, सै भी कोनू बता, इस सेवा करने में और कित जाके बुड्ढा उरे रह गयो हो। कड़े ही भेज दे उसने, जे तने मेरे गेल्या रहना है ना, तो उसने घर तै काढ दे। समझ में आ गई? बुरा ना हो ले, सारा मूड खराब कर दिया। अच्छी भली पार्लर जान लाग रही थी। पार्लर में जाना घणी सुथरी सै, इब के करेगी जाके? उड़े 4-5 हजार रुपये और खर्च करेगी। तेरा तो ये पार्लर ही पूरे होने दे। ये 4-5 हजार रुपये की मरतद हो गया होगी और नंगड़ भी है मेरा के। ओ डट जा राजा। तेरा बाप भेजा फिर भी ये। और घर पे गंदे हो गए। और किसका बाप भेजा? इसे घर तै लिकड़े पीसे तो सारे। अच्छा, दिए 10,000? दिए 10,000। देने हैं? हाँ। सही जेब छोड़ रखे हैं, छोड़ रखे पीसे। फिर? आते तो सारे साफ कर ले हैं। कद? कद? और के मन्ने बेचे? चपरासी का काम करे है कि फैक्ट्री लगा रखी है? तेरा हाथ में हो ना तो मन्ने बेच दे, जो कोई लेनी हो तो। देखिए, कोई चवन्नी भी ना देवे तेरी। तने शुक्र मना ले मैं मिल गई, और जब मैं चली गई ना, उरे बैठा रहिए भोंदा सा मुंह करके। अरे तू जावे साइड में, कोन जांदा। जा लिया। अक्कड़ देख ले इसकी, बाप बेटे दोनों। अरे कद मरेगा यो बुड्ढा, अर कद मने शांति पड़े। के करूँ, छोरों ने कह दियो तो घर उजड़ जाओ। यो इसने पिटा कुटी कर दियो यार, तो भाई जाके। बाबू, वो क्या बैठे पैड़िया में? क्या बैठे हो रहे? खाट कोन थी अपने घर में? और रोण क्या तो लग रहा है? हाँ बेटा, नू बता, रोण जी तो तू भी हो रहे से। तू तेरे लिए बता पहले मन्ने। मैं कित हो रहा हूँ बाबू? ना, बात लकोया कोन करया करे, नू कहा करे, पाणी में पा दो बुलबुलो ऊपर आया करे। आज नै बताओ तड़के बेरो पाटेगो, बात को तो बेरो पाटी सै बेटा। तो बाबू न्यू बता, तन्नै जरूरी है पंगे लेणे? ये बुढ़ापा में तेरी सुकटी बिना सरै कोनी के? भाई, हैं? मेरी गलती होगी, कोई बात कोनी। अरे न्यू बता, सुन। तन्नै न्यू बेरा भाई, उसकी ल्याड़ी की चीज का हाथ लगाओगा तो वा के करेगी तेरे में? और फिर भी जानबूझ के स्कूटी लेके जा है। करे केगी भाई, न्यू कह्या करें, नकर्मों घर में जाम भी जा, आ भी जा। बेटा, या कमी तो सारी तेरी सै। तू उस बहू के गण तले दब रहे सै, उसने किमे कह भी कोनी सके रै। वा इतनी टाढ है, वा आड़े की बहू सै, छोरी कोनी। तो बाबू, ये तू के चाहवै है? उसने घर तै काढ दूं, हैं? मुश्किल तै तो ब्याह था, अब या चली जागी तो मैं क्यां के लागूंगा? ना बेटा, उसने किमे ना कहिए, उसने सिर पर धर के नाच ले बेटा। म्हारे दो रोटियां में टोटो सै ने, तो मैं तो बूढ़ा आश्रम में चले जाऊँ, उड़ै खा लूंगा। बाबू, तेरे को रोटी तो कोनी खाए जा, आराम तै बैठे रोटी खाओ तो कोई बात कोनी चालै। ये तेरे कारण बाबू मन्नै भी सुणनी पड़गी। क्यां तै ले गया था उसकी स्कूटी? रोटी खाण की मैं सेल मारूं सूं? अर स्कूटी ले गयो, मेरी गलती हो गया, आगे ले जाण की टाल कर दूं। अर फिर घर में इतनो स्कूटी ले जाए भाई, इतनो कलंक मचा दियो उन्हें। बाबू। पड़ोसी छाती पे चढ़ चढ़ सुणे था। ये तेरी उम्र सै स्कूटी चलाने की है? अर किते पड़ जाएगा, हाड़ गोडे टूट जाएंगे, कौन ठीक कराओगा? वो पीसे मेरे लागेंगे। किमे कोनी, मेरी बाहर इज्जत सै, वा इज्जत या लुगाई छोड़े कोनी, मन्नै पंचायत में बुलावें सैं। अरे किमे मेरे में गुण सै जिदे बुलांदा हूँ बेटा। बाबू। न्यू बता, अरे या मन्नै किमे कोनी समझे, मैं बड़ा बड़ा फैसला करके ना आऊँ पंचायत में, अरे या न्यू सजा जाणा न्यू ही फिरे सै। बाबू, इब छोड़ दे इन काम ने। भाई, पंचायत पंचूत बतेरी होली, अपना घर ही रह ले आराम तै। बाबू छोड़ देगा बेटा, एक बात और सुन लिए, बाबू सै ना इतने लोग तमने बसण दे सैं, और बाबू जिस दिन थारे तै छुटकारा पा गयो, उस दिन लोग तमने घर तै बाहर काढ काढ पीटेंगे, या सोच लिए। बाबू रहण दे, इसी इसी बात कोनी करया करे। ना, इसी कोनी करूँ। लोग पीटेंगे, कोई किसी का लोग का खावां किसी में। अरे कोनी खावे, लुगाई का गुलाम है। बाबू, हद तै ज्यादा बोलै सै। कोनी बोलूं भाई, हद तै ज्यादा, मैं ठीक कहूँ सूं, दर्द मैं कहूँ सूं। अरे एक पैर को धणी तू, सुन, तेरी माँ छोटा सा छोड़ के मरी थी तन्नै, तन्नै पढ़ायो, लिखायो, पाल्यो, पोस्यो, अर ब्याह थ्यायो, अर फिर ये कारनामा तो बाबू स्यामी न्यू बोलूं। फिर बाबू के नया काम कर दिया के? दुनिया करै सै काम। ना भाई, कोई तू के स्यान करै मेरे ऊपर है? मेरे दादा तन्नै कोनी पढ़ाया, हैं? स्यान करे, तेरे दादा मन्नै पढ़ाया, तेरे दादा नै हथेलिया पर राखे तो मैं। हाँ, रहण दे। ए, रहण दे। मैं के देखण गया था, अरे किसा रखा करता? ठीक सै रै। न्यू कह्या करे, नकर्मो औलाद जाम जन है, उसने कहणे में फायदो कोनी हो। बाबू, बार बार कहने की जरूरत कोनी सै। अरे ठीक सै, कोनी कहने की जरूरत। रोटी खानी तो आराम तै रह ले। कोनी खाना। जी करे उड़ै जा। मन्नै थारा टुकड़ा कोनी खाणा, जा। कोनी खाणा। तेरा बस की बात कोनी बाबू रहना। हाँ ना, रहना। तन्नै तो अपनी कुसरनी राखणी, किमे न किमे घर में खटेपा राखणा, राखणा। अरे लंगड़िया, तन्नै जमा शर्म कोनी आ रही? तू बाबू की जमा मेर कोनी ले रहा है। उस बहू का बाथ भर के खड़े हो गए। कितने की मेर ले बाबू? तेरी मेर ले लेके तो मैं यो हाल हो रहा मेरा। तेरी भी करामाती होणी सै, डट जा बेटा। हैं, तिल देख, तिलां की धार देख। हाँ, हाँ। तू या बाट देखिए बाबू, मेरी करामाती होए। हाँ, मन्नै बेरो सै बाबू। मन्नै बेरो सै, चाहूँ के सूं, मन्नै नू दिखे, शीशम दिखे नू। तू मेरा बाबू थोड़ी सै, तू तो मेरा दुश्मन सै। तेरा दुश्मन सै। हाँ। दुश्मन तो तन्नै जिद बेरा पाटो, तेरा देह पड़ा पड़ा पड़या करेंगे। ठीक सै बाबू, तेरे गेल तो माथा मारना फालतू। मैं ना। जा, तेरा काम कर ले। रांड का गुलाम है। देवै सै शिक्षा। बेरा कोनी, इसके तो चोंचले सारी उम्र इन्हों राखे। ले सारे हाणे जागा, कदे जोहड़ पे, कदे किन्ने, कदे किन्ने, सारे दिन लुगाइयां का देखी जागा। ताऊ। राम राम, राम राम। ताऊ, आज पंचायत में आना था, के बात, पूछे कोनी था मैं। मन्नू के पूछूं था बेटा, के बताऊं तन्नै मैं? पंचायत में तो वो आदमी जाया करे जिसकी घर ही चालदी हो। के बात हुई? के बात होती भाई, मेरे घर का ही फैसला कोनी होने लग रहा, मैं पंचायत में किसा फैसला करूंगा? किसी बात करे, थारा खंड का एक तो चौधर गाम गुआंड में चालण लाग रही है, थानू थारी घर में कोनी चाल भाई, चाल सै गाम गुआंड में, तेरी बात मैं मान ली। और मन्नू इब कोनी चाल रहा है। क्यों? म्हारे इसे घर की बहू आ गई जो ना पूछे, उसने ऊंच नीच को खानदान को बेरो है कोनी। कोई ना ताऊ, इसी आ जाया करे। आ जाया करे भाई, सुने, लोग हंसे, वा बात होगी रे मोनू, मेरी सुने, एक मेली जू चंदो, चंदो नाम को पंचायती होया करतो, और उसके घर ही चौकीदार बुलाने चले गए। नु बोले, "रे चंदा, आ जा।" वा घर आली सै न, वा रोला करे, "दलियो सिला दे डांगरां को, दलियो बेणो सै।" जो पंचायत में फैसलो करके न उठण लग गया, जिद वो चौकीदार नु बोल्यो, "अरे चंदा, घर ही चांदणो, बाहर अंधेरो।" जिद उन चंदा बादा बन के मारे कही, बोले, या थी गधी, मैं थो काग, उसका बदला ले सै आज। तो भाई, वा हो रही है मेरे से। ताऊ, मैं थारी बात तो समझ गया, अर वे पंचायत में थारी बाट देखण लाग रहे हैं। अर नू कहवै, जब तक बलवान नहीं आओगा ना, जब तक फैसला नहीं होगा। इब मैं उननै जाके के जवाब देऊं? बेटा मनु, एक बात बताऊं, तू पंचायत में जाके नू कह दिए, भाई ताऊ की तो आसंग कोनी, बुखार चढ़ रहा घणो तेज, अर पंचायत में भी क्यों बेइज्जती करवाओ बेटा मनु, कदे जिक्र ना करिए इस बात। अरे बेटा, धीरे धीरे लोगां नै आप बेरो पाट जाएगा। ताऊ चलो, थारी या बात तो ठीक है, पर जो या बात थम मन्नै बताई ना, या बाहर ना बताइयो, क्योंकि मैं तो या बात दाब दूंगा। अर लोग तन्नै बेरा ए है, जब घर की इज्जत बाहर उछलण लाग जाए ना, लोग मजे लेणे चालू कर दे हैं। अर मैं तो कह दूंगा, भाई मैं ताऊ के घरां गया था, ताऊ बीमार हो रहा था, भाई आज कोनी आ सकै, फेर कदे आ जाऊंगा। अरे बेटा, मजा मजा के लोग तो ताड़ी पीट पीट के नाचेंगा, हंसेंगा, मजाक बनावेंगा इस बात को। अर नू कह्या करें, आपकै लागै ईख में अर दूसरे कै लागै भीत में। या तो सदा तेरे ताऊ नै तो रात नै नींद आणी बंद हो रही सै भाई। इतना पंचायती थोड़ा गुआंढां में फैसला करके ना आया कर दो, आज घर का फैसला कोनी होण लाग रहा। चलो कोई ठीक सै मनु बेटा, कह दिए। बाकी बाट देखां, मैं कह दूं ना जाके। हाँ, कह दे। पाणी पीण नै गिलास कोनी उरै। के है यो? भांडे फोड़न नै के उरै? तो क्या करूं? बाट देखिए, ढेर लग रहा है, पाणी पीण नै गिलास कोनी उरै। एक तो नै आवाज नीची करके बात करया कर, मेरे सर पर नाचेगा के? बर्तन कोनी धो सकै मैं, कितने पड़े? धुआऊंगी बर्तन, चल। चल, मैं करवाऊंगी तो बर्तन मांजवाऊंगी। आज मांजूंगी बर्तन है, चल। के है यो? टांग तो टूट रही है, दूसरी ना तुड़वा लिए। पड़ जा उरे नै। तो मैं देखणा कोनी आंदा तन्नै? ये माणसां का काम हो सकै? तू क्या करेगी? बनाऊं तो ना माना सड़े, पड़ जा, मांज ले बर्तन, चल। किमे तो शर्मा ले, अर कोई देखेगा जित के बनेगी? मानना कोनी तू नुआ नहीं। कोनी मांजै, हैं? ए, मांज लूंगा सही। कोनी मांजै बर्तन? मांज लूंगा। हैं? बनाऊं तो ना मैं उरे डीसी। देख, अच्छी बात कोनी आ, तड़कै लुगाई तन्नै सुनाऊंगी। जबान देख कितनी चाल है इस आदमी की। तेरे उरे मैं बर्तन मांजन कोनी आ रही, समझ में आ गई? मांज ले चुपचाप। ठीक सै भागवान, मांज लूंगा, पर जाके गेट बंद करया, कदे कोई आ जा। ओहो, बड़ी शर्म आ तन्नै तो। कौन सी छात पे इज्जत के झंडे गड़वा रखे हैं? मांज ले चुप चुपाला। और बुढ़ला बेरा नी कड़ै मर गया, आण दे उसनै भी। ठीक सै भागवान, मैं मांज लूंगा और तू आराम कर ले। आराम ही करूंगी। अच्छा। एक भी चिकनाई रहेगी ना किसी बर्तन पे, तो देख लिए तेरा आज हाल के करूंगी मैं। ठीक सै। ठीक, इसने बोलूं। ले भाई, या एक कमी रह रही थी, अर या और बन गई। ये बर्तन भी मन्नै मांजणे, बेरा नी कै दिन के इकट्ठे कर रखे हैं। धो ले भाई। बलवान, टुकड़ा तो के खास है, तले टूक अर ऊपर जूत, के इलाज सै? देखो कितना दिन का फोड़ा सै, वो भुगतना पड़ेगा। जे वा आगी तो बेरा नी के करेगी। ओहो, हे भगवान, बुरा हाल माच रहा है। अरे बेटा रामपाल। बाबू। के करे सै? बाबू। बुरा हाल माच रहे सै। इब्बे बुरा हाल माचे कोन सै बेटा। बाबू बीमार हो रहे थे वा। इब्बे तो तिल देख, तिलां की धार देख। बाबू, उसकै बुखार चढ़ रही थी, जिद धोऊं बाबू। बेटा रामपाल, क्यों अक्कल मारण लाग रहे सै? तेरे बाप कै धोळा आ रहा सै रे, जागदन पानी ना गिरे तू। बाबू, बाबू मन्नै माफ कर दे। बाबू, मन्नै तेरे गेल भी बहुत गलत करया। अरे बाबू, देख ले मेरे गेल। अरे, पहली बू बू करे थो, अर इब हू हू करे सै। तन्नै पहली कोन कही ना धरै इस बहू नै सिर पे, ना धरै। तू के मानण का तो बाबू कै मैं पड़े थो तू। बाबू, मेरी गलती सै। मैं न्यू सोची, या चली जागी, तो फिर मेरा दूसरा ब्याह कोनी होगा। बाबू, मैं क्या करूँगा फिर? ना, करे के गो? वो पेड़ बमूल का राम कड़ै तै खा, तो तेरे अच्छी, आखी तेरी जात दे ली इस बहू नै। शर्म कही थी रे, देखिए, राखिए, दबी दुबी राखिए बहू नै, कंट्रोल में राखिए ना। फलाना काम मैं कर दूंगा स्याणा, तू छोड़ दे। बाबू, ये पाछे मैं तेरे तै इसा व्यवहार कोन करूँ बाबू, मन्नै माफ कर दे बाबू। आज जो तू कहेगा उस तरह कर लूंगा बाबू। माफ मैं के कर दूं भाई? ये मेरा पंडा छुड़ा दे बाबू, क्यूकर करके। बाबू के कोई हाथ की बात कोन बाबू, आप दो टुकां की बाट देखे सै, बाप नै मिल जा तो बढ़िया सै। चल बाबू, तू बैठ। एक काम करे। तेरे खातर मैं रोटी ले आऊँ बाबू। ना, बाबू खातर रोटी ना ले आओ। आज मन्नै बेरा पाट्या है। सुने। कि दुख किसा हो है। आज दुख को तन्नै बेरा कोन पाट्यो। आज तन्नै मैं एक इसी बात बताऊँ हूँ, उस बहू नै कह दिए, थारे में ऐसी नौबत आ जाएगी, न्यू कह मेरा बाप घर तै लिकड़ गयो तो सड़क पे टोकरी गेरूंगा, और सोच लिए या बात, और कह भी दिए। ना बाबू, ना बाबू, मैं किते कोनी जाण दूं। आज मन्ने इस बात को एहसास हो गयो कि जो मेरे गेल इसा कर सके है, बाबू, तेरे गेल तो कितना दुर्व्यवहार कर दी होगी। हे बाबू। के दुर्व्यवहार करे भाई, बाबू तो दो आदमी में बैठने जोगो भी कोनी रह रे। न्यू कह्या करदे, इतना पंचायती आदमी थो, लोगां फैसला कर कर किना आया करदो, और आज घर में या नौबत आ रही सै। मैं तो फिर न्यू ही कहूं सूं भाई, म्हारे संस्कारी बहू आ रही सै। सारी मेरी गलती है बाबू, जो मैं उसका कहने में चली गया। कोई ना बाबू। ना बेटा, उसने कुछ तो करना पड़ेगा। इब भी कहने में चाल कर बसाणो हो सै। न्यू कह्या करे, धणी बीर, एक गाड़ी का दो पहिया हो सै, दोनों पहिया साथ चालण लाग्या ना, जिदे गाड़ी चाल्या करे, नहीं गाड़ी चाले कोनी गी। और मैं तो कोनी कहूं तू उजाड़ ले बाबू, कई दिन को सै। कोई ना बाबू, ये बर्तन मांज के आऊँ मैं, तम बैठो इतने। बेटा मांज ले बर्तन, क्यों मन्ने भी कांस कराओ सो, बहू देख लेगी तो। उस बहू का तो दो ही काम सै, खाणो और सोणो। ठीक सै बाबू, कर ले आराम, मैं धो ल्यूँ इतने, और फिर थारे खातर चा ल्या के दूंगा। बेटा, धोई जा, और तेरे कर्मां ने रोई जा, तेरे नसीब में या लिख राखी है, जिस बाप के कर सके सै भाई। हे भगवान। देख, पकौड़े खावै गेल तै, कढ़ी पकौड़ा, मैंने तो आज तक कोनी देख्या, इन्हें कित तै ल्यावै है। हे भगवान, इसके खाएड़े मन्ने धोणे पड़े हैं, अर मन्ने तो ये परांठे भी खावै गेल तै, मन्ने तो आज तक कोनी खुआए। ये देख, चलो भाई, धो ले। बाबू, ठीक सै तू? हाँ बेटी ममता, ठीक सूं, तू ठीक सै के? मैं तो ठीक सूं। न्यू बता, दवाई दुई चल रही है के? हाँ बेटी, दवाई तो ले ल्यूं सूं, एक दिन छोड़ के ना एक दिन ल्यूं सूं। क्यां तै बाबू, रोज ले लिया कर। ये रोज कोनी बेटी, सुहावै ही कोनी। बाबू, अच्छा। सुहावै तो कोनी। न्यू बता बेटी। हाँ बाबू। और घर परिवार में सारा ठीक होगा? बाबू, सारे राजी खुशी सै, पर मन्ने तू न्यू बता, तू न्यू दबिया दबिया क्यां तै बोले, के बात सै? ना बेटी, इसी कोई बात कोनी। बाबू। अच्छा, बटेऊ ड्यूटी जा रहे, घर ही सै? बटेऊ तो ड्यूटी जा रहा सै। अच्छा, कै बजे आया करे बेटी? 6 बजे आया करे। इब तू ना इतनी बातां ने ना लकोवे मेरे तै, तेरी जामेड़ी सूं मैं। ना बेटी, इतनी तो दुख तकलीफ मैं समझूं हूँ। ना के बात? बेटी, इसी किमे बात कोनी बेटी। के बात? लाडो ने बताए दियो और किमे बात हो तो। मैं के तेरे तै लको के राखूं बेटी? ना कती ए पागल समझे के, किमे बताणा ही कोनी चाहंदा। बेटी, किमे बात हो जिद बताऊं। तू मेरे लाडो इतनी क्यां वो पूछे सै, क्यां टेंशन करे सै, किमे बात ए कोनी दम। सुथरी ढाल दोनों टाइम रोटी खा ल्यूं सूं, सुथरी ढाल रहूं सूं। ठीक सै बाबू। तेरी भाभी खूब सेवा करे बेटी। बाबू, सेवा तो भाई भाभी ए करेंगे, दूसरा कौन करेगा? अर आच्छी बात सै, तन्ने किमे आच्छे करे थे, जिदे तन्ने इसा बढ़िया तो जमाई मिल गया है। तेरी बेटी ने सुख ए सुख, अर इसी बढ़िया तेरे घर में लक्ष्मी बरगी बहू आगी, हैं? तेरे बेटे ने सुख ए सुख। हाँ बेटी, भला ए करेड़ा सै, जिदे तेरे बाप ने न्यू सोच ले, गंगा में जौ बो दिया, इतना सुखी सै। ना बाबू, जमा अच्छी बात सै बाबू। अर मैं तो न्यू ए चाहूँ हूँ, पीहर कानी तै ठंडी बाळ आई जा, और मन्ने के चाहिए है, तम सुथरी ढाल रही जाओ। अर बेटी, तू खुश रह जिद मेरे बाबू की आत्मा खुशी रहेगी। क्यों, बेटी ने दुख हो जाए, बाप ने दुख भारी हो जा सै। बेटी, तू सुखी सै तो बाप सुखी सै। ना, ठीक सै बाबू, तू टाइम तै रोटी राटी खा लिया कर, टाइम तै ले लिया कर दवाई पाणी, है? टाइम तै रोटी खाऊं, टाइम तै दवाई ल्यूं सूं, टेंशन ना करी किसी बात की। दोनों टाइम खेत में हांड आऊं सूं। ना, ठीक सै, जरूरी सै बाबू। ठीक है, ठीक है बेटी। ठीक सै बाबू। के कहो था वो? कहवे था के बाबू, कई दिन हो गए थे, बात ना करी थी, पर न्यू तो बाबू न्यू कहो था, मैं ठीक ठाक सूं, राजी खुशी की कहवे था, पर मन्ने न्यू लागे था कि बेरा नी बाबू के आसंग कोनी, अक और किमे बात सै, पर बाबू दबिया दबिया बोले था। तो फिर चल, तन्ने फिटा ल्याऊं तड़के। ना, तड़के के चाल्या जागा? इब तू एक बात बता, इब एक के दम खड़े टाइम ना तो किमे तैयारी। तैयारी ना, तन्ने तीळ बांधणी सै। मन्ने तो तड़के की मेरी छुट्टी है। तीळ ना बांधणी, वा बात तो तेरी स्याणी सै, पर तन्ने बेरा कोनी, मोटा का रामफल आली छोरी भात नूतण आवेगी, अर जे टाइम पर ना पाई ने, तो न्यू कह देगी, अक घरां चालगी, न्यू बेरा तन्ने, अक मैं आऊंगी। तेरा भी बेरा कोनी ममता, जिस टाइम कहूँ उस टाइम तो तू तैयार कोनी होवे, अर उनको भी मन्ने फिटाएगी को ल्यांदा। के तो न्यू कर ले, इब सांझ ने चालां, तड़के सवेरे सवेरे बखत आ जावांगा। चलो, शाम ने चल पड़ांगे, शाम ने के दिक्कत है, रात रात रह आवांगे। जिबे तो, और सवेरे सवेरे न्यू है, उसके आने तै पहला पहला और आ जावांगे। चलो ठीक सै, कर ले तैयारी। पीर में जाण खातर बेटी नै के तैयारी करणी हो है, जिसी सूं उसी ए चाल पड़ूंगी। लागै तो न्यू भी ठीक सै तू, फेर मैं न्यू कहूँ था, नहा धो के दाऊं सर, थोड़ी तैयार होगी चाल। तन्नै बेरा है, पहलड़े टाइम में नै छोरी आपके घरां जांदी नै माथे पे बिंदी भी ना लगाया करदी। न्यू कहंदी ना, बाबू पावैगा, भाई पावैगा, शर्म आवै सै। अर मैं इतणा करके बिक जूंगी, वो ए बहुत सै। गाम में काके ताऊ मिलेंगे, अच्छा सा ना लागै, तो बड़ी शर्म सी आवै है। चलो, तेरा जी करै न्यू चाल पड़िए। अरे बातां इस वाली ही ना तारे, चाह बना दे, मैं चाह पी लूंगा इतने, अर तू कर लिए तैयारी, ठीक सै? लत्ते प्रेस कर दूं। कौन से पहरेगा? तू न्यू चाल लगी, मैं भी न्यू चाल पड़ूंगा। तू तो उस घर का जमाई है, काली पैंट और धोली बुरशट पहर के चालिए, एक नंबर का लागेगा। कई देर लगा दी बूढ़ा नै भी, कोई नीयत तै काम कोनी करै, सारा काम सिर पर चढ़ी रहूंगी नी जद करेंगे। इतने ले बीड़ी पी ले, कोई आणी जाणी कोनी देखैगा। हे मालिक, कौन सा जन्म का कर्जा ले सै? देख ले, खड़े हो ले, लुक के बीड़ी पीण लग, बुड्ढा गेर दे इसनै। तेरे तै के काम कह्या था मैं? जब देख इसनै बीड़ी नै जला के बैठ जाएगा उरै, थाप दिया गोबर। बेटी, मैं न्यू सोच्यो, को बार अंधेरो हो जाओ, को आणियो जाणियो कोनी देखो, नहीं न्यू कह देंगे पंचायती तो आड़ै गोबर थापण लाग रही। बेटी, मैं तो न्यू सोच्यो, कोई देख ना ले, जिद ओट में बैठे तो, नहीं आणी जाणी न्यू कह देगा, देखो पंचायती तो गोबर थापण लाग रही सै। तू डट जा, अंधेरे नै, चांदणे में के आग लाग गया तेरे? चांदणा में बेटी मेरी और शान जा सै। तेरी शान जाओगी इब, हैं? ना, एक बात बता, इसा के कर राख्या है तन्नै, जो तू इतने ढिंडोरे पिट्टै तेरी इज्जत के? हाँ बेटी, तू धक्का तो ना मारै। तेरो बाप सै, वो तो पाप को बाप सै, मैं तेरा धर्म को बाप सूं। ओ, डट जा, इस धर्म का बाप, इसे धर्म के बाप होण तै अच्छा है होवै ही ना। बेरा नी कद मरेगा। के मरूंगा भाई, मेरा कर्म माड़ा था, पतरी सासू मेरे आगे चली गई, नहीं मैं चले जाऊंगा ना तो क्या नहीं दुख देखना चला जाता ना तो आज यो दिन मन्नै भी ना देखना पड़ता। आगे ना हो ले, थाप ले उस गोबर नै। थाप ली बेटी, थोड़ा सा और देर हो जाण दे, आग मोड़ कोई तू कोनी मानने नै? मान लूंगा, तू जा बेटी घरे। मान जा। हाथ जोड़ूं, चल। घरे चल। न्यू तो कोन जाऊं मैं। जा मेरी लाडो, मैं साथ आऊंगा, जा। जा, चाल गया कंडा भाई सारा। हाँ बेटी। एक काम कर, इब तो जाण लाग रही हूँ, जब 5 मिनट के अंदर अंदर ये थाप के घरां नहीं आया ना, फिर तन्नै मैं बताऊंगी। ठीक सै बेटी, मैं आ जाऊंगा, जा तू। शाम की चाय भी बनानी है मेरी। बना दूंगा बेटी, आगी मैं, जा। बहू तो क्या आगी, ये तो भूचाल आ गयो। हाँ, इस तो कुकर पंडो छूटै। भगवान मन्नै ठा ले नै, मेरो पंडो छूट जा। फिर सूखी रोटी छोरे नै भी कोन खाण दिया। किस घड़ी की इस ढूंढ में बड़ी थी, इस ढूंढ का पाड़ दिवाड़ा कर दिया ना लुगाई नै, एक नहीं छोड़्यो। नहीं, गाम में एक नंबर घर थो। भाई सुशील। राम राम भाई। के ज्ञान सै? बढ़िया भाई रामपाल। किसा चल रहा काम धाम गाड़ी का? मेरा तो ठीक चल रहा भाई, तू अपना घर नै देख ले, तेरा के चल रहा है? के बात भाई, मेरे घर में इसा के देख लिया तन्नै? मेरा घर में तो ठीक चल रहा है। भाई ठीक तो के चल रहा है, मैं गाड़ी लेके आया था और तेरा वो बोर्ड देखा था, मैंने बटोड़ा में गोबर थापण लाग रहा था यार, बुरा हाल कर रखा है घर वाले। किसी बात करे भाई सुशील, मेरा बाबू और गोबर थापैगा? हो ही नहीं सकती भाई साहब ये बात। मैंने देखा है, उसती बहुत भूंडी भूंडी कहण लाग रही थी यार, जब वो बेचारा रोण लाग रहा था और गोसे पाथै था। ना यार, आज तक मेरा बाबू कदे भी बटोड़ा में कोन गया है। पूछिए भाई घरां जाके नै। तन्नै सच्चे तो देखा होगा, कदे कोए और देख लिया भाई। मैं के जाणता कोनी भाई, तेरा बाबू था। ना भाई, या बात तो ना सकै, मेरा बाबू आज तक बटोड़ा में कोन गया। भाई, सारी बात सच्ची है, बूढ़ा तो हमने भी होना है, कुछ शरमा लो। अच्छा रे, जे यही बात सै, तो भाई घर में जाके बात करूंगा मैं। अरे वो पंचायती आदमी, उसकी या दुर्गति हो रही। अरे तू तो उसका खून है, तू तो देख ले उसनै। सुशील भाई, तेरी बात बिल्कुल सही सै। अगर या बात सै ना, तो मैं जरूर घरे जाके बात करूंगा। अरे भाई, इस बात का समाधान तो घालना पड़ेगा। हाँ भाई, कर ले समाधान। वो पंचायती आदमी यार, तामी तो फैसले गाम के करांदे हांडो हो, थारा खुद का अपने रे रे माटी हो रही है यार, बूढ़ा आदमी की। ठीक कह सै भाई, आज या बात तन्नै कही है, तड़कै नै कोई और भी कहेगा। अरे भाई, जब टेम लिकड़ लेगा ना, फिर तो कुछ कोन बचेगा। मन्नै कोई ना कोई समाधान घालना पड़ेगा। अर मैं इब्बे जाके घर पर बात करूँ भाई। देख लियो भाई, गौर करिए। धन्यवाद भाई, जो तन्नै मेरी आँख खोल दी और जो तन्नै मन्नै सच्चाई बता दी। और मन्नै आज तक इन बातां कोन बेरा था, न्यू तो बेरा था कि मेरे बाबू पर अत्याचार होण लाग रहे हैं, पर न्यू कोन बेरा था कि ये बाहर भी होण लाग गे। घर में तो करया करया करदी, ये बटोड़ा में जाके भी करण लाग गी। ठीक सै भाई, इब तो मैं घर नै जाऊँ सूं, फेर बतलाऊंगा तेरे तै। ठीक है। कती सुथरी लागे है। करवा दी होगी मेरी रील नास। स्याणी, ठंडी रह्या कर, हर टाइम क्यों गुस्सा करया करे? इब देख, मैं सारा काम कर दिया, इब भी तू मेरे मन्नू सिर पे चढ़े रह्या करे। सारा कर दिया। और? और मेरा वो मशीन में एक सूट पड़ा था, धो दिया? धो दूंगा सारे, ना चिंता कर। धो दूंगा, धोया कोन्या? कदे तो सुन लिया कर मेरी भी। सारे दिन के न्यू बता, काम तै नाट्या हूँ कदे मैं? कदे प्यार तै बोल लिया कर। प्यार तै कुकर बोलूं, तेरी शकल है ना, देखते ही मन्नै छो उठ जा है। देख स्याणी, छो तो सारी उम्र करना है। अर मेरी बात सुन ले गौर तै एक। सुनावेगा? सुनाऊंगा, मेरी बात सुन। बाबू है ना, जो अपनी जमीन। फिर उस बुड्ढे का नाम लेवे मेरे आगे। तेरे इब छिड़के लागे हैं, जो मैं तन्नै बात बताऊं हूँ, उसनै सुन ले, अर पाछै पछताओगी। सुना। बाबू कै जमीन नाम सै। हाँ तो? तन्नै बेरा है सारी बात का? हाँ। वा जमीन छोरी के नाम करवाने की जिक्र हो रहा है, मैं गाम में सुन के आया सूं एक जणे पै। ममता के नाम? हाँ। क्यों? हम मर गए? जद ही मैं कहूँ थी तन्नै उस बुड्ढे के ना अंगूठे लगवा के कागजां पे और घर तै बाहर काढ दे उसनै। घर तै बाहर काढ देगा, के मिलेगा? वो तो बाहर चल गया, जमीन नाम न्यू कोनी होया करे। अरे मेरी बात सुन ले भागवान, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, कुछ दिन बुला के उसकी सेवा कर ले, जमीन अपणे नाम हो जाएगी, फिर तू किमें भी करी जाइए, मैं तो सारी उम्र तेरा गुलाम रहूंगा, तेरे नाम करवा दूंगा सीधी। झूठ तो नहीं बोले तू? कदे बोल्या हूँ झूठ तेरे आगे? आज तक भी झूठ बोल्या, बता दे। हरिश्चंद्र, डट जा तू। देख, थोड़े दिन सेवा कर ले, फिर बुला लूंगा मैं बाबू नै आपे। बाबू नै न्यू एहसास हो जाएगा कि हाँ, इब तो बहू सुधर गई, बढ़िया सेवा करे है। फिर मैं कागज तैयार करवा लूंगा, नाम तो मेरा बताऊंगा, लेकिन तेरे नाम के कागज तैयार करवा लूंगा सीधे। बाबू नै बताऊंगा तो करवावै कोन्या वो। मैं तो तन्नै बड़ा शरीफ समझा करती और इतना बावला समझा करती, तू अपने ही बाप की जमीन हड़पण पर लाग रहा है। सारा कुछ तेरे खातर करूँ मैं, मन्नै के करना है? इब देख, मेरी बात गौर तै सोच ले। ठीक सै, ज्यादा ज्ञान ना पेल उरै। कहा तो ठीक है, किल्ले भी तो 10 सैं, हाँ। जो छोरी के चले गए, मैं तो नहीं आती। ठीक सै, सेवा ही करनी होगी। हाँ, हाँ, हाँ। कर लूंगी। देख। पर बर्तन तू ही मांजेगा। मेरी बात सुन ले भागवान, काम सारा कर दूंगा, लेकिन बाबू की नजरां में ना मेरे पै काम ना करवा। मैं रोटी बना के दे दूंगी। हाँ, मैं काम करूँ ना, उसका बाबू नै बेरा नहीं पाटना चाहिए। जे बाबू नै बेरा पाट गया। उसका ध्यान तू राख, मैं थोड़ी रखूंगी। तू रात नै मांज लिए बर्तन, जब बाबू सो जाएगा। ठीक सै भागवान, बाबू कोंदी किमे काम ना कराइए, ठीक सै ना? कोनी करवाऊं। हाँ, ये बाबू न्यू है ना। इब है किन्नै? ये बाबू बाहर जा रहा होगा, और आवै ना, आंदे बाबू नै हलवा खुआ के दे। हलवा? हलवा। हाँ। जिद्दे बाबू नै बेरा पाटेगा, आज बदल क्यूकर गी बहू, मीठी मीठी बोलिए किमे। ठीक सै। ठीक सै। जा तू, बुला ल्या बाबू नै। चलो, ठीक सै। बेरा नी सच कहवै कि झूठ, पर ममता के हाथ तो जमीन तो कोन लगण देऊं मैं। सारी जमीन, सारा घर यो मेरा ही है। ठीक सै, कर लूंगी दो चार दिन सेवा। के है, रोटी तो देनी है, बेटा खा लेगा, हो जाएगा खुश। ठीक है। जो चाचा बलवान बात कहवै था, कदे वा बात साची तो नहीं है कि सच्ची में भाई और भाभी बाबू गेल न्यू कर रहे हैं? अरे भागवान, किसी बात करे है, दूसरे की बातां पे कोई विश्वास नहीं करना चाहिए। ठीक सै, खुद जाके तू देख लिए। बस मैं तो घर लग आई हूँ ना, इतणा न्यूए दिमाग खराब रहा है। पर या बात भी तम सही कहो हो, दूसरे की बातां पे विश्वास नहीं करना चाहिए। पर मन्नै न्यू तो विश्वास है कि भाई भाभी बाबू गेल इतना गलत कोनी कर सकते। हाँ, या बात तो मैं समझाना चाहूँ हूँ कि भाई भाभी क्यों करेंगे और उन्हें के जरूरत है? एक तो औलाद सै तेरे बाबू के, उस खातर वे क्यों करेंगे इतना? और बाबू गेल इतना गलत वे क्यों करेंगे? चलो कोई बात नहीं, ये तो आए गए, ये तो बाबू तै बात करी बेरा पटेगा अक कहाणी के है। अर देख मैं राम तन्नै कहूँ थी, आसी तै ले ल्यां फल फ्रूट, बोले ना आगे ले ल्यांगे, बारणे आगे आके खड़े होगे। ले ले इसनै भी साइड में। धूल उड़ा री, आराम तै कर ले। बाबू। हाय बोड़िया, थोड़ी मोटी शर्म सै कोन तेरे पल्ले? के हो गया बाबू? तेरे धणी सै यो, धणी भगवान का समान हो सै। हाँ, आप रहने दो जी, मैं काढ लूंगी। ना बाबू। ना बाबू, मैं तो न्यू ही करूँ थी, वो बोले तू और काम कर ले, मैं काढ दूंगा। मुक्का कोन मारया करे भाई। अच्छा बाबू, पैर दबा दूं आपके? ना बेटे, दब गया पैर। हाथ दबा दूं? रामपाल। हाँ बाबू। 9 किल्ला तो गौशाला में दे दिया भाई, तेरा 1 किल्ला बच रहा सै। हैं? खा लियो और कमा लियो तम। के? 9 किल्ला तो गौशाला में नाम कराया है मैं। अरे 1 किल्ला बच रहा सै, वो थारो, कमा लियो और खा लियो, पेट भर लियो। अच्छा, ना 1 किल्ले का के एहसान जताया, वो भी दे देंदा। बैठ ली मैं तो नीचे। के करण लाग रही है? वो भी दे दूंगा बेटी। के करण लाग रही है? तन्ने कहा था इसकी सेवा कर ले, तेरे नाम कर देगा किल्ले। ले लिए? किल्ला। दो दिन हलवे भी खा के बैठ गया। वो छोरी का नाम करा दूं भाई, थारा दुखदाई सै तो कोई बात। छोरी का नाम करवा दो। रोटी तू उरे गिटे है, हैं? किल्ले तू छोरी का नाम करवाओगा, कदे तू गौशाला में दे दे है। मन्ने तो इसने घर तै बाहर ही काढ आज तो। के बात? राम राम। राम राम तो ठीक सै, के करण लाग रहे हो तामी? ठीक सै। के बात? के ठीक सै बेटी, देख्या तन्ने लक्षण का। के लक्षण? और तू कौन होवे बीच में बोलण वाली? मैं कौन हूँ बीच में बोलण वाली? मैं कौन हूँ बीच में बोलण वाली? तेरी इतनी हिम्मत, तेरा बाबू पे हाथ ठाया, हैं? कितने बड़े कलेक्टर की बेटी है तू? कितने के बड़े साहब की बेटी है? मैंने नू पूछा है। तू जुबान ना लड़ावे, पूछिए इससे, के करे इसने? रोटी तो यो उरे खावे। ओ महात्मा, डट। रोटी आड़े खावे यो। अर जो इसने करया है ने, तू 100 जन्मां में कोनी कर सकदी वो। के कर दिया इसा? बताऊं के कर दिया? बताऊं के कर दिया? अरे, तू लुगाई का गुलाम है, बेबे आला, क्या की कमी थी रे? ढूंढ में लाई आग लागे थी, 10 किल्लियां का मालिक था तू, और फिर भी इस लुगाई का इतना टॉर्चर सहन करया गया, हैं? रिश्तेदार है। मैं मजबूर था। जमा शर्म कोनी आई तन्ने तो। क्यों था भाई मजबूर? के मजबूरी थी? क्या का टोटा था अपने ढूंढ में? आप ने इनकी बातां में ना हो, घर पाड़न आ रही है। उल्टे हाथ का, चुप रह। तो तेरा घर बसा ले नी, म्हारे घर में बोलण लाग रही। मेरा बस रहा है। समझ में आ गई? मन्ने छोरी ने मायके में बोलती अच्छी कोन लागे। अच्छा, कोनी अच्छी लागे? बहू अच्छी लागे भाई। बहू अच्छी लागे। बोल, और ऊंची बोल, गल में लत्ता गेर लिया, कोई बड़े छोटे की कदर नहीं। के बात है? कदर इसने करवाई है। तेरी माँ ने ये लक्षण दिए थे? मेरी माँ ने तो अच्छे दे रखे हैं। कड़े गए फिर? खूब खानदान। कौन से गुण में लाग रहे हो अच्छे लक्षण? हैं? जिसा करोगे ना, विसा तो सुनोगे। बेटी ममता, बड़ा खानदान घर की सै। अरे मेरी बात सुन। सुने। तू नू कह नहीं सै क्या कर दिया? बस बाबू, बतेरी हो ली, और बतेरी सुन ली, और बतेरी बर्दाश्त कर ली, पर ईब नहीं। उड़ा ले डेढ़ टांग आला तू। बेबे, मेरा कोई खोट कोनी। ना, तेरा खोट ही कोनी। ईब ने बाहरले कानी का राह है इस ढूंढ में थारा। बेबे। मैं रखूंगी मेरे बाप ने। सारी कमी सै। समझ गया? बेबे, मैं तो डरदा करूं था इसका। क्यों करा था? मैं चली जाएगी छोड़ के। क्या का डर था तने? और तू बाबू कहवे नहीं इसने, तने बेटे वाला फर्ज निभाया। अरे यो तो तेरा बाप बन गया, पर तू इसका बेटा नहीं बन पाया। मैं बताऊं यो कौन है? बताऊं के कौन है? हैं? गलती हो गई बेबे मेरे पे। तेरी माँ अर तेरा बाबू राखी बांधण और अपने घरां जाण लाग रहे थे। राह में ट्रक गैल एक्सीडेंट होया था, दोनों मर गए थे। 2.5 साल का था रे तू। तेरे खातर बाबू ने अपनी औलाद कोनी जणी। बोल्या ना, मेरे रामपाल के लाड बट जेंगे, मेरे रामपाल ने कोई छाती का लगाणिया नहीं होगा। लेकिन मैं नू कहंदी रही, बाबू मन्ने मेरा भाई चाहिए। बाबू ने बोला, क्यों बेटी, यो रहा तेरा भाई? अरे तन्ने के करया? तन्ने सारे बाबू के लाड माटी में मिला दिए। ना। या काल की आईड़ी एक इस बंदड़ी खातर अपनी छाती पर हाथ धर के देख, जे या है कहानी तेरी माँ गैल तेरा बाप गैल बने, कौन से कुंड में बड़ेगी तू? हैं? बेटी, कोई फर्ज नहीं निभाया मन्ने लुगाई के चक्कर में। अरे बेबे, अपना बाबू ने भूल गया। अरे माँ, मन्ने कोई जरूरत नहीं इसकी। चली जा तू उठे। ईब के चली जा? ईब के चली जा? हैं? मैं कसूरवार हूँ बेबे। मैं गाम में बड़ी ने, गाम में बड़ते मन्ने काका बलवान मिल्या। बेटी नू नू बात सै, मखा ना काका, मन्ने विश्वास है मेरे भाई भाभी पे, नू कोनी कर सकदे। और तमने के करया? हैं? अरे गाम का पंचायती आदमी जो नू छाती चौड़ी करके चाल्या करदा, और तमने जमा ए मट्टी में इज्जत मिला दी, हैं? इने कह्या करे के घर की बहू, हैं? या बिटोड़े में गोबर पथवावे रा बाबू पे, हैं? तेरे शर्म आनी चाहिए थोड़ी मोटी, हैं? डट जा। अरे। ये यो हाथ है ने, किमे दिन पहला ठा लिया ने, तो आज इस बाबू के दो टुक भारी कोनी हो मैं। ठीक है। और जै थमने जमीन चाहिए है ने, रखो सारी जमीन। बाबू के जो किल्ले गए हैं ने, कोई बात कोनी। एक किल्ला है थारे पे। मन्ने कोन सी बेबे। एक किल्ला है थारे पे। और गौशाला का तो नाम था भाई। किल्ले सै, अपणा कमा ल्यो अर खा ल्यो। अर जै बाबू के दो टूक भारी है ना, मैं अपणे बाबू नै अपणे गेल्ले ले जूंगी। लेकिन एक बात याद राखियो, जै तड़कै नै यो बुड्ढा मेरे बारणे पैर पसार गया नै, अर्थी कै हाथ नहीं लगाण दूंगी दोनों लोग लुगाइयां नै। बाबू, किते कोनी जाओ। ना बाबू। प्रणव ले। हाँ, चल बाबू। मेरी पारी कोनी बाबू। क्यों बाबू? ना बाबू। न्यू कह्या करें, बेटी के बाप अच्छे कोनी लागै। बेटी, मैं तो किस तरह यार टाइम पास कर लूंगा। तू न्यू बता, 20-21 साल जिद वो बाप आपकी बेटी नै ओढ़ एक तै ओढ़ बणा कै विदा कर दे उस घर तै, उस बेटी का भी इस घर में सीर होवै है। तो बाबू तू न्यू बता, जिद उस बेटी नै वो बराबर की कर सकै है, पढ़ा कै, लिखा कै, घर बसा कै, तो के एक बेटी का फर्ज कोनी बणता? ना मेरे लाडो, मैं तन्नै अच्छा संस्कार दे राख्या सै, अर अपणे संस्कारां पर रहिए। इसके माँ बाप नै संस्कार तो कोनी सिखाया। ठीक सै बाबू, मन्नै माफ कर दे। मेरे माँ बाप नै तो अच्छे संस्कार दिए थे। मैं के माफ कर दूं, तन्नै तो भगवान भी माफ कोनी कर सकै, तन्नै इतना अत्याचार करया। ममता, इब कोनी करूँ, गलती होगी। क्यूकर विश्वास कर लूं? कै सालां तै जुल्म बर्दाश्त करण लग रहा मेरा बाबू। आज लग कदे मेरे बाबू नै मेरे तै न्यू कोनी कही अक बेटी, मैं इस दिक्कत में सूं। मैं कहता, ना बेटी, तेरे भाई भाभी मेरी बहुत सेवा करै। अरे बड्डम मानो इस माणस की, जिसनै थारे वाए वास्ते हाथ में टूक अर ऊपर जूत राख्या थमनै इसकै, लेकिन इस आदमी नै कदे बाहरले पासै बात कोनी छोड़ी अक मेरे गेल के बण रही। बेटी, मन्नै न्यू छोरा घरे बस ज्या, मैं तो घर बसाण पे तुल रह्यो सूं, आज भी तुल रह्यो सूं बेटी। न्यू ढूंढ कोनी बस। बस बाबू, आखिरी मौका दे दे, इस बार कोई गलती कोनी होवे। किते ना जा बाबू। तू बाबू कहण के लायक कोनी भाई, मैं तेरो बाप कोनी, तू मेरो बेटो कोनी। तन्नै इतना, मैं इतना जुल्म सहन करया, दे छाती सै मेरी भाई, मैं किसे आगै फुट्या भी कोनी। तो बाबू, फुट्या कोनी, या ए तो तेरी गलती है। तन्नै न्यू सोच्या रामपाल, रामपाल मेरा छोरा है, बटेऊ भी बेटा यो है। बाबू, किते ना जाओ। अर बेबे, बाबू नै मना ले नै, जो भी गलती होई नै बेबे, आगै कोनी होवै। हाँ ममता, ये हमारी पहली और आखिरी गलती थी। बाबू तो किते कोनी जा, बाबू की तो इस घर तै अर्थी जागी भाई। हाँ, बाबू, बाबू। पैर ठाणियो कोनी, इज्जतदार आदमी सै, पंचायतां में फैसला करया करदो मैं। बैठ जा तू। बैठ जा बेटा, तू बैठ जा। बाबू, कोई बात नहीं, तेरे बालक सै, अर गलती हो जाया करै, अर जै इब भी इसकै समझ में आवै ना बाबू, तो देख, वाए बात सै, लोग दुनिया इन्नै भी कोनी गाल बकेंगे।